been really a big part of our team. Of course, I'm very happy. It's my first time. Experience बहुत अलग होता है when you're doing you know what do you say like a television show or a reality show in comparison to a film. It's a lot more work in terms of truly what matters. It's the art and your performance, and that really does like make a person content. So that's my feeling towards this project. College में आपके आपकी college में क्या लाया? मुझे कुछ celebrity आपके college जाते होंगे. हाँ. Environment क्या कहेंगे? Of course हम भी बड़े excited होते थे, especially अगर college fest है, तो college fest का theme जानना और फिर उसके लिए काम करना. And I used to be the cultural secretary of my college fest, so I was very excited whenever it was about that. And at the same time, whenever a celebrity comes and you know. Like comes for promotions or comes to judge an event or something, it used to always be extremely exciting mere liye. To mujhe obviously mere college ka time yaad aa gaya. I loved the experience here. Sir, college mein aake aapko aaj 4-year 2023rd ka jo inauguration aapke haathon se hua, to kya wo kaisa laga aapko? Bahut acha laga, and I'd like to just wish them all the luck ki aap bahut acche se event apna festival celebrate kar paaye. तेजस्वी मैम जुड़ी है. तेजस्वी रोल मॉडल फॉर यूथ एक्चुअली. शी हैज शोन बहुत ही स्ट्रॉन्ग एंड्योरेंस मेंटली एंड फिजिकली. उन्होंने दिखाया थ्रू बिग बॉस एंड फियर फैक्टर खतरों के खिलाड़ी जैसे वन ऑफ द नेशनल इवेंट्स शी हैज बीन पार्ट ऑफ. सो ऐसे जब कलाकार हमारे कैंपस में आते हैं तो ये बहुत बड़ा मोटिवेशन होता है यूथ और स्टूडेंट्स के लिए. एंड ऑफ कोर्स अभिनय इज अ चॉकलेट हीरो ऑफ महाराष्ट्र एंड ऑल द गर्ल्स वर रियली वेरी एक्साइटेड टू सी हिम. सो ऐसे स्टूडेंट ऐसे यूथ को जब हम लोग हमारे स्टूडेंट्स के सामने प्रेजेंट करते हैं तो एक अलग ही लेवल का उनको एनकरेजमेंट मिलता है, मोटिवेशन मिलता है, और वो उनका खुद का सपना इनके पर्सनालिटी के थ्रू देखते हैं कि मैं भी एक दिन इनके जैसे बनूंगा. तो एक लेवल का प्रोत्साहन मिलता है हमारे बच्चों को जब ऐसे कलाकार. और वी हैव गॉट डायनामिक डायरेक्टर संकेत माने हु इज़ वेरी यंग एंड उनका इतना अच्छा मूवी है मनक कस्तूरे एंड इट इज़ अ यूथ ओरिएंटेड मूवी. एंड आई एम वेरी हैप्पी कि ये सॉन्ग लॉन्च हमारे कैंपस में हुआ है. बच्चों ने बहुत ही अच्छा प्रतिसाद दिया और बच्चों को ये बहुत अच्छा लगा है गाना और जो सॉन्ग लॉन्च आज हमारे कैंपस में हुआ है. अभी ना आप क्या कहेंगे, आपको कैसा लगा यहाँ पर आकर? मुझे बहुत अच्छा लगा. मैं इससे पहले भी आने वाला था मेरी फिल्म के प्रमोशन के लिए, बट मैं नहीं आ पाया क्योंकि मेरी फिल्म की शूटिंग चल रही थी. बट आई एन्जॉयड. आई मीन हमेशा जब मैं कोई भी कॉलेज में जाता हूँ प्रमोट करने के लिए, बीट इन मुंबई, पुणे और कोल्हापुर और एनी अदर सिटी, देर इज दिस एनर्जी एंड देर इज दिस यू नो द एंटायर यूफोरिया विच इज़ सराउंडेड अमॉन्ग द यूथ विच गिव्स मी एनर्जी टू वर्क हार्डर टू प्रमोट माई फिल्म इवन हार्डर. एंड इट इज़ जस्ट अमेजिंग एंड आई लव इट. आई हैव बीन अ पार्ट ऑफ द क्राउड. आई हैव बीन अ पार्ट ऑफ द क्राउड who yearns to watch their star come on the stage, and today I am that guy who comes on the stage. So it has been an amazing journey all in all, but I loved it and I would like to come here every year to promote my film. आमची ऑफ स्क्रीन केमिस्ट्री हिट व्हायला फार वेळ नाही लागला बिकॉज वी बिकेम व्हेरी गुड फ्रेंड्स. आणि आम्ही वर्कशॉप चालू केला होता तेव्हा आम्ही किती 7-8 दिवस आम्ही वर्कशॉप करत होतो आणि कॅरेक्टर समजायला आणि खूप सारे आम्ही एक्सरसाइजेस करायचो इम्प्रोवायझेशनच्या. त्याच्यामुळे एक तो एक बॉन्डिंग पण एक निर्माण झालं आणि ते फिल्ममध्ये तुम्हाला दिसतंच आहे आणि प्रमोशनमध्येही पुढे दिसेलच. सो आय थिंक शी इज व्हेरी डायनामिक, शी इज व्हेरी फायरी. तेजस्वीला आठवते की नाही मला माहिती नाही, मी तिला बोललो होतो, माझा एक मित्र आहे तो बोलला होता की तेजू तू जर तो मला बोलला होता तेजस्वी जर बिग बॉसमध्ये जाईल तर ती जिंकून येईल. मी तिला ते बोललो होतो की तू जर गेलीस बिग बॉसमध्ये तू जिंकशील म्हणून आणि ती जिंकून आली. जे एक्सपेक्टेड होतंच ऑब्विसली. बिग बॉस लेडी आहे ती तेजा डॉन आहे, तिला मी तेजा डॉन म्हणतो. So there is that always, and I always, it is always fun meeting her. It is always, she gives amazing energy to you, and I'm looking forward to promoting this film with her. Okay, Teja ji, abhi aap Big Boss chal raha hai, aap follow kitna follow kar rahe hain, kya kehna chahenge Big Boss ke bare mein? Nahi, I'm here to promote my film, sir. Thank you. Thank you. Cinema vishayi tumche ek reaction fakt marathi mein.
तुमचा एक्सपीरियंस कसा होता? अच्छा नाही, मला खूप मजा आली, माझी पहिली फिल्म आहे आणि ऑनेस्टली पहिल्यांदा आपण जे पण करतो खूप मनाच्या जवळ असतं, तर ही मन कस्तुरी रे माझ्या मनाची खूप जवळ आहे आणि पूर्ण एक्सपिरियन्स ऑफ शूटिंग द फिल्म खूप खूप छान होता, बिकॉज सगळ्यांनी मला खूप कम्फर्टेबल फील केलं, बिकॉज दे आर ऑल एक्सपिरियन्स्ड पीपल, दे ऑल डन फिल्म, त्यांनी खूप आधी म्हणजे आधी पण काम केलेलं आहे, मी मराठी इंडस्ट्रीमध्ये काहीच काम केलेलं नाही आहे, तर ही माझ्यासाठी फर्स्ट टाईम होतं, तर त्या लोकांनी मला खूप कम्फर्टेबल फील करवलं, त्यामुळे मी परफॉर्म पण करू शकले, बिकॉज आय थिंक फॉर अन आर्टिस्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट की आप म्हणजे तुम्ही खूप शांत यु नो असायला हवे, लाईक मेंटली, ओनली देन यू कॅन परफॉर्म. तर माझी मराठी एवढी स्पष्ट सुंदर नाही आहे. अरे प्रॉपर बोलते, प्रॉपर प्रॉपर बोलते, पण जेवढं मला आलं तेवढं मी बोलले. सगळ्यांनी खूप खूप प्रेम दिलं त्याबद्दल, खूप खूप धन्यवाद. आय लव्ह द रिस्पॉन्स, आय लव्ह म्हणजे ऑडिटोरियम मध्ये सगळ्या मुलांची एनर्जी, आणि दॅट इज व्हॉट आम्हाला हवंय थिएटर्स मध्ये पण असावं. येस ऍब्सोल्युटली, सो वी रिअली होपिंग फॉर दॅट इवन इन द थिएटर्स. Thank you.